गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राजमणि सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। आशा करत हूँ संगवारी हो कि आप सब बढ़िया होवा, स्वस्थ होवा, अउ हमू मन बढ़िया संगवारी हो। अउ अभी सुबेरे के बेरा हरे, अउ चाय नाश्ता कर डरिन लइका मन, आज शनिवार हवय। अउ मैं हा देबू ला जात हूँ स्कूल छोड़े बर, अउ अक्षत ला ओकर पापा छोड़िस हे संगवारी हो, अउ अपन काम कती चल दिस हवय, त मैं हा भी जात हूँ देबू ला लेगे बर, तैयार कर डले हूँ। अउ वो निकल गए हे, चल टाइम होवत हे कहत हे, मैं वीडियो बनात हूँ इसी बर संगवारी हो। अउ चला मोर साथ बने संगवारी हो। अगोरत हे, रुक ना बेटा, मैं चप्पल पहिन लूँ। नानी ह अभी घर में हे, घर में रही। ये करवा चौथ के दूसरा दिन हरे संगवारी हो। हमर बर्तन मन धोवाए मंजाए नहीं है, झाड़ू बस करे हवा। अउ ते नानी ह बरस करके घर भीतर जात हे। अभी दे कर बैग निकल गए हे। तो चलो संगवारी हो, मैं अभी दे आए हूँ देबू छोड़ के स्कूल ले, दे बैठे हूँ। अउ नानी करत हे अपन नाश्ता। का खाथस नानी? सेव। मौसम्बी नहीं है, संतरा नहीं है। अरे सेव बस, अरे संतरा खा रहे त सेव बस ला बचाए हे त बतात हे वही ला। छुरी चाकू धरे हे, छिलका ल देखावत हे। त संगवारी हो, अब मैं ह अपन काम बुता में लगहूँ। हाँ, सेव संतरा कहत हे। त संगवारी हो, बने रही हमर ब्लॉग। त मैं सुबेरे बर्तन नहीं धोए रहे संगवारी हो, बर्तन धोए बर मैं निकालत हूँ। बाकी बर्तन मन तो बाहरे में रहिस हवय, है ना, वही कती रूम में रखथन, तो वही कती ले निकाल देथन। अउ एकर पापा भी निकाल देथे, मतलब मोर पति देव ह। अउ एती बर नानी बैठे रही संगवारी हो, ओकर मेर अम्मा हेवय नहीं, मोर जेठानी के ओकर अम्मा आए हेवय, ओकर मेर गोठियात रहिसे, ओकर वीडियो ह नहीं दिखत हे आप मन ला। तो नानी बस बैठे रही संगवारी हो, तो मैं ह जल्दी जल्दी से बर्तन ला धो लूँ संगवारी हो, संगवारी हो। ते मेर गोठियात गोठियात बात उत करत, एमे धोवत मांजत रहे, टाइम पास मोर बढ़िया से हो जात रहिस हवय। ए मेर मतलब बैठे के पीढ़वा रहिथे संगवारी, लेकिन मोला अच्छा नहीं लगा, मैं नहीं बैठ के एकरव, वैसने ही करके बर्तन हमेशा धोता, कतको कस बर्तन रहे। तो संगवारी हो, मोर वीडियो ला एक लाइक कर देहू, चैनल में नया आहू तो सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर दो संगवारी हो, ताकि मोर अवैया वीडियो हा जल्दी से जल्दी न्यू वीडियो हा आप मन तक पहुँच सके, है ना। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन, अउ अक्षत तो देबू चाय तो सिखा के गे, शनिवार रहिस कहिके नाटक करत रहिन, दूध ल पी के जाथे, तो थोड़ा हल्का फुल्का खा के सुबेरे टाइम खिलाए भी नहीं, सो के उठा साठ संगवारी हो। तो बस चाय तो उस कभी कभी खिलात हूँ, कभी खिचड़ी बना देत हूँ अउ कभी बना देत हूँ संगवारी हो सेवाई। तो देख सकत हव आप मन, पानी ला अभी ज़्यादा नहीं भरत हव, डब्बा बस में भरहूँ एक ठो गुंडी में। अउ पहली ज़्यादा भरत रहेंव, अभी कम भरत हव, कम आदमी हवन अउ ठंडा में कम उपयोग होथे कहिके। तो मैं ह नल ला चालू कर दे रहिथंव, बर्तन धोथंव त हमेशा अक्सर करके नहाए बर भी मतलब चालू कर दे रहिथंव संगवारी हो, ताकि भरत जाथे, ओमा करत जाथंव। अउ देखव मग म ही कर करके पानी में बर्तन ला धोत हवं। अउ ऊपर वाले भैया मन रहिथे ना संगवारी हो, किराया वाले मन, तो कभी कभार चालू ही करवाथे ओमन, ज़्यादातर नहीं करवात रहें, काबर कि लेट से ओमन जगथे, सोथे। अउ जेमा जग म मैं भरत रहें, ओमा नानी ह पीथे संगवारी हो, ओ पार भी गुंडी रहत रहिस हवय, ओदे जेन गुंडी कस म मैं भरत रहें ना, सेम दो ठोक हे संगवारी हो, तो एक ठोक ला बाबू अम्मा मन पार रखथंव, एक ठोक ला हमर पार रखथंव, गिलास उलास करके। तो बस मैं भर लूँ संगवारी हो, देख सकत हव, इस जगह मैं धोथंव मांजथंव, इस जगह सब मतलब काम करथंव, अउ बाहर में ही धोथंव मांजथंव, बर्तन ला धोथंव अच्छा, मतलब ज़्यादा पानी से धूप म, तो मोला ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। अउ जैसे वॉश बेसिन होथे नहीं, किचन के ही अंदर, वो बिल्कुल पसंद नहीं आए, वो ह बहुत गिदरासी आथे, वो बिल्कुल पसंद नहीं है। तो वो भी पानी भरत हव, वो पिए के पानी हरे संगवारी हो। अउ बाटल मन लइका मन के स्कूल जाए वाले हरे, लेकिन अब वो मन नहीं लेके जाए, स्टील के लेके जाथे, ठंडा गरम वाले। देखव, सब्जी सुधारत रहे, एहा गोभी भाजी हरे संगवारी हो। तो एक ठो गोभी भाजी ला भुंजिया बनाए रहे अउ एक ठो अभी के ला दाल भाजी बनाहूँ संगवारी हो। तो ये जगह अम्मा ह बैठे हे, ओदे आए बैठे बर मोर जेठानी के ओकर अम्मा ह। तो मस्त से आ जाथे बात उत करे बर, अच्छा लगथे। अउ अकेला म अच्छा नहीं लगे, तो एमे मैं ह गोभी के काटे रहे जो ढेंटा, ओला टाइम पास पटकत रहेंव। अक्षत ल लाए बर नहीं जाए बर रहे, स्कूटी में ओहा जाथे ना, तो मोला चिंता नहीं रहे। महू ला उसने कहत रहिसे, उमल मत आए कर, इमल ले आबे ऐसे कहिके। त स्कूल ले आ गई मन, देखो संगवारी हो, रेस खेलत हे। का बात है, दोनों भाई बने अभी खुश हे मैं एकता। संगवारी हो, ये दे गोभी के भाजी अउ दाल ये दे बन गए हे, मैं बघार के मैं रखे हंव। ओंकर बर चढ़ाए हंव, देखिस ते दाल, काबर के भाजी में खाए असन नहीं करे, देखिस फेर रोही कहिके। डबके डबकत खात हेवय, देखा नहीं है। शाम हो गए हे, शाम के 10 रुपीज लेके जाऊंगा। 10 रुपीज लेके नहीं, बड़ा, मैं 2 रुपीज लेके जाऊंगा। 2 रुपीज देखा था, जिद करत हे, कतका टाइम के बहुत ज्यादा भूखाए हंव, एकदम भुक्खड़ हो गए हंव कहिके। भुक्खड़। बोले हस ना? मोला चुप करावत हे। चल तो बर्तन ल धोवाहूं तोरे। ज्यादा मत दो। कुरकुरे खाऊं का? हम और तो मम्मी, कौन सा सब्जेक्ट है? अच्छा था, मैं लिखा था, ये बहेवा कस घूमत हे भाई, मोटा वाला, पतला वाला। एकरे पिगी बैंक के निकाल के देवत हंव 10 रुपये, कुरकुरे खाहां कहिके टोटा थे कतका टाइम के। अब नानी 5 रुपीज का आता है, देबू। एकर पापा गए सब्जी बर। अब अच्छा, तोर कुछ चाहिए, बता दे रे। मेरे को कुछ नहीं चाहिए, मेरे को अपना पूरा पैसा पिगी बैंक। ओ कमीना लेके जात हे रोज रोज, तेन हे, ये ले रे, कम नहीं आए। मम्मी, ये 5 रुपीज में आएगा। हाँ। दो में 5 रुपीज। 5 रुपीज तो है मम्मी। 2, 2, 4 दे ना। अरे, अपन से पहले निकाल ले आवत हे भाई। रुक ना। 2 और ये 2, 4, अरे 5, ये जा। दो ठो कुरकुरे आएगा, जा। ये ले, ये रख दे। ये दे देना। खतम हो गए, तेकर नहीं, पूरा लरी लरी लाथे, दिन भर खाथे। गए हो रिसा गे, पता नहीं कति बर गए। हाँ, तो अभी शाम हो गए हे, दिन डूबत हे, अउ नानी अभी ले सोए हे भाई, अउ रोज सोथे, नींदेच नहीं परे कहिथे। अउ मैं हे किचन कति आत हूँ, चप्पल पहिने ला, काबर बताओ संगवारी, अभी तो झोला भर के दे, मैं दिखात हूँ ना, दिखा देत हूँ, पहले दिखाए तो हाँ के नहीं, लाइट जला दे। ए दे सब्जी लाइस हे, टमाटर, मेथी, धनिया, सब चीज करके, अउ सब्जी उब्जी भी हे, देखे भी नहीं का हे तेला। अउ अभिच्चे फोन करे रहिस हे मोर मयारू जी, मोर पति देव ह। नंदिया आव कहिके, नंदिया काबर? स्कूटी धर के नंदिया आव। भाजी टोरे गए, करमता भाजी टोर के लाथे, वही हमेशा संगवारी हो। लइका मन टीवी देखत हे, अउ स्कूटी चार्जिंग चढ़ाए हे, ए हरा जल के हे, दे पता नहीं दिखत हे कि नहीं आप मन ला। अउ मैं जात हूँ ओला लाए बर, भाजी टोरे तेला लाए बर जात हूँ। अब खाना उना नहीं बनाए हैं, जात हूँ स्कूटी ला धर के नदिया। तो चला संगवारी हो, आप मन भी मोर साथ नदी। संगवारी हो, देखा मैं पहुँच गया नदिया, अरपा नदी, बिलासपुर के दे, मंगला को दे ला आत हेवय। अउ हेवय कतके हे? डिक्की खोलो। आय? लाल पत्ता वाले, हाँ, बढ़िया लगथे। तो ओल्हा ओल्हा तोड़बे तो जादा रे। हाँ, छोटे छोटे तो हे, बने चल। अब भी उठी तो प्यारे मोहन हा। हो ना? टीवी चालू कर देन तो जाबे कहत हे नानी। हाँ। अब जल्दी अभी पहुँच गए, हवा चलते हैं। आ गए ना, दे बेंगवा हकाले ल गए रिस नानी गली कती। हाँ, बंद कर दे हे सिटकिनी ला। चुनाव वाले मन ते कर ले, रात निकाल लेके रखे। रुक ना रे, खोला था। टीवी बंद करके निकल। का देत ला? एमा कहाँ जात होती आवाज आत तेल ला कहा था, एमा नहीं। बने नींद ह परी से भाई। हाँ। हाँ। चला किचन में खाना बनाबो। मटर ले आते तो मटर बस में। धनिया लाए? मटर बस, वो दिन गोभी के पता नहीं चलिस। मटर, मटर बस रहिस। बनाबो संगवारी हो, दे भाजी लाही, रुक बे, टुकनी लात हूँ। एक ठो टुकनी में तो भाजी हर हे, गोभी भाजी है। ए, बढ़िया भाजी पाए। ए हा ना, मस्त मिठाथे ह, स्वाद रहिथे, छोटे छोटे मस्त लाल लाल। हाँ, अच्छा, के भाजी? के भाजी नहीं, करमता भाजी है नदिया के, अभी गए स्टोरे ला। करमता? हाँ, हाँ, ये करमता रात भाजी। के। अच्छा, भरत भरत पैसे पूरी गए। हाँ। आधा घंटा ऊपर हो गए तोड़ा। हाँ, एसना में टाइम लगथे ना, छोटे छोटे है। हाँ। अब कामा तोड़ के धरत रही। भुइयां में रखे रहिस हे, त तो बुलाइस हे। भुइयां में रखे रहिस हे। हाँ, अभी दे सब्जियों लाए हे। तो ये सब्जी मन ला मैं हा रिता देथंव, है ना नी? टमाटर का भाव के? का पता नहीं पूछे हंव, अभी तो बताही। सब सामान नहीं। आलू नहीं लाए, आलू हवय कहिके, प्याज लाइस हवय। हाँ। प्याज महंगा हो गया। हाँ, प्याज महंगा हो गए हवय। हाँ, सस्ता किया। अउ मन मटर लाए बर गए। देख, कहीं कुछ टुकड़ा ते दिन दिन ना थे। कले परसों कक्का का पन्नी हेवय के किसे फेंक दी, कैसे लगा दे? मेथी हेवय, मेथी हेवय दे। हाँ। मिर्चा लाए हे। काला तो भारी हो। ये पन्नी में मिर्चा वाले, मिर्चा वाले। मेथी ला, मेथी ला। हाँ। ए दे मा मेथी मिर्चा हेवय। हाँ। जेमन मा पन्नी मा धर के रखथन संगवारी हो, हमन एमा फ्रिज मा त ताजा रहिथे। कतको दिन ले रखे रही सब्जी मन। कुछ कुछ सब्जी जैसने एसनहा मन के पत्ता ला निकाल सकत हन। ये तो पका गे हे, एक दिन लगे में डाल दी, काफी हाँ, रख देना, हाँ। ओही में रहे दे नानी। हैं? काबर के अभी थोकन बस ला डालना, सबे थोड़ी डालना। तो देही में के डाल दे। हाँ, ओही में के, हाँ। बिहन है का निकाल के लाए हम। हाँ, देख, हो जाथे पर पका देथे वो, फ्रिज वाला में। फ्रिज में नहीं रही, फ्रिज में सुघर रहिस ना। तो काबर फ्रिज में निकाल कर दे देते? बिहन हा कल लाए रहे, वो डाल के बनाए हे लइका मन बर। बरबट्टी ला अच्छा पात के बारीक बरबट्टी। बारीक नो है, दाई हो दिन लाए रहिस तेन बरबट्टी मस्त रहिस हे। देख ना, एकदम रबड़ कस मुड़ जथे। ये बड़हन बरबट्टी। गाँव कति के है ना, गाँव में बोए रहिथे तेन बरबट्टी में रहिथे बढ़िया। ताजा। हाँ। बने लगथे। दुर्गा का। दुर्गा का। वो दिन में गई। वो टुकनी हेवय ना, वो दे, तेन म टमाटर ला भरहूँ। वो कुर्सी में हेवय, रुक देथंव। सब इही में रहे दो। जेकर बर्तन टुकनी। ए दे। इतना भाजी है, वो भी है। कतना? ए, मोरे मोबाइल के सिम हवय का? हाँ। ए दे सिम? हव, चाबे हत्ते। हो गया, फ्रिज में टमाटर तो ही ना। हव।